द्वारिकानाथ काशी जादव नंदन हे कृष्ण द्वारिकानाथ काशी जादव नंदन कला कान्हू गो बाबू श्याम घना कला कान्हू गो बाबू श्याम घना बाबू गो हे कृष्ण द्वारिकानाथ काशी जादव नंदन हे कृष्ण द्वारिकानाथ काशी जादव नंदन श्याम घन गो बाबू बाप धना श्याम घन गो बापू बाप धना रामचंद्र गले बनलो कहिब एक कारण रामचंद्र गले बनलो कहिब एक कारण माया मृग पचे पड़ी माया मृग पचे पड़ी माया मृग गलो केते जे जुना हे कृष्ण द्वारिकानाथ काशी जादव नंदन हे कृष्ण द्वारिकानाथ काशी जादव नंदन बाप धन गो बाबू श्याम घना मोर से जदी छड़े पाला वाले तुम्हें नहीं कोइले भी हवा गुटे काम कोले हवा केनता करमा वाल गुड्डारा भरी दी सब आडू निया लगे देले केनता करमा एक नंबर देखो मिया लगाई नहीं पाले हां तो हम कुठेल मु के निके थपुआल गोदा के मुई तो आऊ जा जे गोदारा टिके पोके हेतिंगा बोली ए शुरू था जहाँ भी तो छोड़ छुआटे परिश्रम करी छन लो नहीं का जनता को भी मार्क दे दमा नहीं का हेला गो बाबू हमें परीक्षा देनु हटा हेला गो बाबू हां हेला तो डबल राइट केंदा मोर माई हो के तेरे कुनुआ जी हां मते कुनुआ वाले बोलतो हां अरे ताकर हाथ काम उठाई जान का बोलता आगो बाबू रह गो आधी रहो आते रहो तोर आधी मेले रह हातले हेलुची तो कोला बोली एंता कुनुआ करछो एंता राइट दउछो इताकर इमाना पांठी रे रहसन हां माया मृग को मारे लगो क्यों वस्त्र धरी थिला माया मृग को मारे लगो क्यों वस्त्र धरी थिला माया मृग क्यों स्थाने से अस्त्र बाजे पुण श्याम घन गो बाबू बाप धना श्याम घन गो बाबू बाप धना त्रेता जुगर जेतबले रामचंद्र भगवान कर समेत लक्ष्मण सीता भी जइछन बोल जे सीता माया मृग देखि करी लक्ष्मी जे माया मृग के आनी दबा लाई काकति मिनति करिछन रामचंद्र कहिली तो रामचंद्र भगवान माया मृगर पछे पछे गडैछन जे केते जुण बाट गला पर माया मृग के भेटिछन सतेलो केते जुण बाट गला पर भेटिछन एवं केन अस्त्र धरि थिले से अस्त्र रे मारिछ से अस्त्रटा माया मृगर केन स्थान रे केन अंग रे बात पत्र तोलो आगा पिला 80 90 वाला जे कह हां कह गो जन कथा पते जे कथा कहना में तुम्हार पसरा खसरा नहीं चले 80 90 वाला ओए 80 90 गणेश रामचंद्र जते बेले माया मृग मारी जाइथिले
যে কেতে জুন পর্যন্ত দৌড়াইছিলি আর ভেটিছিলি আর কেউ অস্ত্র মারিছিলি আর যেন অস্ত্র মারিছিলে কেউ অঙ্গরে বাজিছিলা বাজিছিলা 80-90টা ছাড় বলি দেলু দেলু দব কি কহ শুন তো তুই এটা কথা দিয়া কহু তা মু কেন অস্ত্র মারিଥିଲି যে আসলে কহবি কাই দউଛୁ अरे अजब लोग तमे आगो बाबू काहे हो टिके सुनो आसो टिके सुनो आसो न यारे आसो गो सुरेश हे दे बसी छन यारे आसो कोन हमको केतेटा पचरे करथलो 80-90 काहे झाड़ा लागु जे मते सुरेश झाड़ा लागु सुरेश न से बेड़ा सीरियस का हां कोटा हम कहि नि जाने हां जे तमे तो 80-90टा बोलो को बाबू और आमे गुटे न कथा पचरै छु काला बाबू कहतु आगे मु पले आमी जल्दी पले आमी आमा लेटरिन रे हगो गो मते लेटरिन रे खोली केनता से कानेल फिनल हां फिनल की इनल देती तो मते गमसी मागो तुना तगो ओए तुम तो मेला रे झड़ा गला लोग ए जानू तू हमें कोन दिया लोग पुता मते फटार हा लागसी हां केनता लागसी हुरहुरिया हवा टिके टिके बाजू थिबा हाय गो लका गोदार बसी थिबू हां गुची खसरी ना होय खेते कथा को ना जे कुटे दिना बसी थिबू से ठाने घर जाकर हक्सन बुआ हेंदा मते भल नहीं लागे भन नहीं लागे बोले नहीं लागो पछे जेंडा पचरे छोड़ा कहि दियो कहबू कि झाड़ा जिमी कहि देबो बोल ना गो कहि देले देबो काना कहि देले देबो काना तो पड़ो जानबो देबो केनता करसे देबो बोल देलु आई सुजी देबो देबर उतर कह बाबू लागी दही मोहि टिके देबो केबरो तो हिमई खाउछ ए बुआ जन्मदिन बसराटा बेसी कथा ना कह जेंडा पचरे छोड़ा को मते बासी थिर पसे देबो जे 3 मिनट आछे चलबा चलाई दे में खा कर में गरीब दुखी लोग सखा केनता हेती जानिछ केनता है के ई पट के आतो का करबू कबाड़ी खोले माइसी कबाड़ी देख रे केनता हलान हब तुम बतर सजनी करती केनता हंता आसु ई बोले हारबा जनता खलानो मोर मोलई जो छे रे बाबू मा सखा ई राधा माई मोर प्रिय तमा गो मोर प्रिय तमा माई मोर प्रिय तमा सखा इछन केनता करमा केनता होउछे देख तो सखा केन फले ए राधा माई मोर प्रिय तमा गो मोर प्रिय तमा माई मोर प्रिय तमा अरे ई बोला जनता हला ते कहां उजबो एंता का और केनता करमा जानछु ए हमें दौड़ी मार चप चप तू भी धर्म मैं भी धर्मी हां आगो राधा माई मोर प्रिय तमा गो मोर प्रिय तमा माई मोर प्रिय तमा केनता होउचे देख तो या मैं पीरा तेरा सरे पोसा खेलीमा अरे बेड़ा हटा कुलियार गुड़बो एक कोचेर के धरुछु काना धरुछु बेटा माई के कोचेर के धरबला कुलियार गुड़ के बोले होउछि लाग बेनी भकवा आ रखी दे हटा पानी ही दिले तो एंता पानी केतरी टे अछन मुइरा बेनी बोलदिनी छाड़बो ने में कहि दे छाड़लू बोले सखा केनता करमा जानछु अगो राधा माई मोर प्रिय तमा गो मोर प्रिय तमा माई मोर प्रिय तमा आमे पीरा तेरा सरे पोसा खेलीमा
আজি পিরতের আসরে পোষা খেলিমা রাধা মাই মোর প্রিয়তমা আগো বাড়ি ননি মোর প্রিয়তমা এ বাড়ি ননি মোর প্রিয়তমা রে মোর প্রিয়তমা কেনটা করমা ই দুহিলু কর্ম ডিস্টার্ব করে মা ই দুহিলু কর্ম ডিস্টার্ব করি মা বাড়ি ননি মোর প্রিয়তমা সখা কেনটা হওয়া রে গুড় সজাই নি রহে লারবো আল্লাহ কেনটা করব হারলে আগো হারিলে বসিমি কুলে জিতিলে মুই বসমি কুলে গো জিতিলে মুই বসমি কুলে আমি কেনটা করবা রে আমি হালে বি বসমা আর জিতলে বি বসমা আগো হারিলে বসামি কুলে নাহলে বসামি তলে রে এই উপরে রে বড়া পয়সা এটা কুল গাইডা কিনা কুল আগো আর তুই হালে মুখ কেন বসা জানিস মোর কুলে না হালে বসামি দেখো তো তোমার তমটা যখন ভাল হচ্ছে আমটা টিকে নেই পড়ছে না করব মোটে তো কেতটা তালা বি খুলবাকে পড়ুছে বাবু আর তরসত জিবাকে পড়ুছে আমারটা নো তালা তোমার ঘর মানকে চোর সুজনে তমটা মেলা হইছে আগো হারিলে বসিমি কুলে জিতিলে বসিমি কুলে জিতিলে বসিমি কুলে সখা আমি কেনটা করমা মাই গো দুহেলার গেল হেমা মাই গো দুহেলার গেল হেমা গো মাই মোর প্রিয়তমা গো মাই মোর প্রিয়তমা সখা আগো সুর্পণকার নাসা করল কাটিলা ভাই লক্ষ্মণ গো কাটিলা ভাই লক্ষ্মণ যেতেবেলে সুর্পণখার নাসা কর্ণকে কাটি দেলা লক্ষ্মণ আগো সে সুর্পণখা যাই গো আর লঙ্কার কহিলা আগো সুর্পণখা যাই গো লঙ্কার কহিলা আগো কোপান্ডল হেলা রাবণ সিনা আগো কোপান্ডল হেলা রাবণ সিনা চারু চন্দ্রমা গো মাই মোর চারু চন্দ্রমা সখা যে সময়ের সুর্পণখা রাবণকে কহিদেলা সে কোপান্ডল হইগলা আর কেনঠানকে আসলা জানিছো পুষ্পক জান ধরি করে আসলা আর মারিচ দত্তের পাশকে গলা আর মারিচ দত্তকে কহুছে যে জটাধারী দুই ভাই আইছন তার সঙ্গে গোটে সুন্দর স্ত্রীটি আছে তুই যদি মায়া মৃগটে হেবু সে সীতার সঙ্গে যদি দেখে হেবু নিশ্চয় মন করি রামচন্দ্রকে মরে করবা তোতে মারি গলে মুই সীতাকে ধরিকি পলে আইব মারিচ দত্ত কামলে হে রামচন্দ্র ভগবান তো মতে গোটে অস্ত্রতে মারি দেলে যে মুই আসি করি সুবাহু বনরে রু পলে আইছে মোর মা তাড়কাকে যেতে বেলে মালা মতে উড়ে দেলে যে মুই পলে আইছে মোর মা কে যেতে বেলে গুটে সর মার দারে মুই সেন উড়ি করে আসনি আরি না পড়ি যাবো আমি নি যাব মুই যদি মায়া মৃগ হেমি মতে তো রামচন্দ্র মারি দেবা রাবণ কামলে জানছো যদি মায়া মৃগ নে হেবু কথা মুই মারবি वाला মুই তোতে মার দেব রাবণ মারিচ দত্ত কামবেলা আমি প্রভু মুই তো রাম কর হাতে মরলে মুক্তি হেমি পীর হাতে মরলে কা হবা বল কামলি করে কইছে জানছো কি রামচন্দ্র যে কি অন্তর্যামী পুরুষ তার হাতে মুই মায়া মৃগ হই করে যদি মরি জিমি মুক্তি হেমি वाला মুই অসুর জন্মর মুক্তি পাই জিমি वाला আরে রাবণের হাতে মলে মুই মুক্তি পাই পারমি এই কুলাঙ্গার রাবণের হাতে মরলে মুই
रावण केंदा हंसी कहत हेंता करी खरा दृश्य हंस ओ भाभी ने हेंता कर बोले खावा मुई यार सते रावण रे हंस ना हो खरा दृश्य भलिया हंसुजार मुई रावण बोलुची कहीं आकाश कहीं पाताल खरा दूषण आले तो भाई तो रावण भाई हां सखा मुई निश्चय आजी माया मृग हेमिया रामर हाथ मोर पुराण तेज में होय तेज में बोला आर केंता कला जन छगा केंता कला आगो सन्न मुर्गटे होइली गो सन्न मुर्गटे होइला सीतार आगे देखा देला गो सीतार आगे देखा देला आगो रामचंद्र के जे आर कही देले सीता हे प्रभु ई माया मृग देखो त केड़े सुंदर दिसुचे जो धरी आनबो ई माया मृग के धरी आनो जेबेला हम अयोध्या के दिमाइडा भारत के भेटी देमा होइली भरत के हमें उपहार देमा उपहार दे माजे उसो थवा बोला केड़े उसो थेबा अरे शहर नगर रे जते भी अछन अयोध्या रे समस्त देखि कर खुशी खुशी हेबे ओए सखा लक्ष्मण कहते भाई माया मृग मारी जा नहीं ई माया मृग के मुई कल्पना भी नहीं करि पार आगो मोर धन बाबू आगो कदंड धन रे प्रभु सरा दुखी देई हां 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 आगो जानी नहीं पारिले माया कोलोना काना काना रो कदंड धनर सर जखले से सरक ना काना आगो मोर धन काना आगो जानी नहीं पारिले माया कोलोना मोर प्रियतमा गो मैं मोर प्रियतमा सखा कदंड धनुरे केउ अस्त्र देथिले आगो तीक्ष्ण सर बसाइले पांच जण घौड़ेइले गो पांच जण जोखी थिले सखा तीक्ष्ण सर कदंड धनुरे बसई करी पांच जण पर्यंत रामचंद्र ताके घौड़ाले सखा आगो दृश्य होई जाए गो लुचीण जे दिए आगो दृश्य होई न गो लुचीण जे दिए सखा आगो पांच जण परे गो श्री राम भेटिले आगो सते तीक्ष्ण सर सते मारिले सीना सते तीक्ष्ण सर माई मारिले सीना चारु चंद्रमा गो मैं मोर प्रियतमा बाबू रनर बेटा हां केंता बजामी दिमाग खोटा केंता हवा याडा घुट तिरिगिड़ी से आड़ा घुट तिरिगिड़ी आड़ा घुट तिरिगिड़ी से आड़ा घुट गप गप खप खप गप गप खप खप गप गप खप खप बोल हेंता बरे बासी के है एदरा से लड़ू चोर और मुर्दुम के छाड़ी के ढल के धोर हाय हां कानी हो जी का तो तेरे मन के बोला कहत ना ठीक सुनो केंता बाजू जे सुनु केबे केबे तो नहीं सुन पड़त रहे गप गप खप खप सुन हला 50% ही तो आई दिले भद्र तो भद्र आज्ञा मन हला के बाबा हला तुम्हें एकला बजे तक के नहीं हे नहीं वाला के हां नहीं वाला है नहीं बोला हो बोले से ना हां है अरे भद्र तो के ना रे हला हला सब हला बोलबे
যেতে বেলে কোদণ্ড ধনুরে তীক্ষ্ণ স্বর মারি দেলে সে মায়া মৃগর কেউ অঙ্গে বাজিছিলা অঙ্গ বলে কেনটা জানিছ মা অঙ্গ বলে কেনটা আমরা জানিছিলাম পচারছি তো সখা অঙ্গ বলে প্রত্যেক অঙ্গকে কুয়া যায় হেলে অঙ্গর কেন জায়গা বলবো অঙ্গর কেন জায়গা আর জন্নে সরবাদি ছিল সেনে কানা হইছিল সখা শটটা বাজে তো গভীরা হবা সে শটটা যেন বাজলা আগো রাম অস্ত্র মারি দেলে মৃগর বাজিলা খুরে গো মৃগর বাজিলা খুরে আনা পিলা যদি বি খুরে বাজলা হে খুটটা খড়িয়া হলা কি কানা হলা সখা তুই চিরা হই গলা যে মায়া মৃগর খুরে বাজি গলা সে খুরু কেন ঠানকে ভেদলা জানিছো কেনকে আগা মায়া মৃগ ছাড়ি গো আর মারি হইলা যেতবেলে খুরে বাজি গলা মায়া মৃগ ছাড়ি করে মারিচ দত্য হই গলা হেলে সে অস্ত্র কেনকে ভেদলা এ তার তো পক্ষরে বাজিলা সিনা এ অস্ত্র পক্ষরে বাজিলা সিনা গো মাই চারু চন্দ্রমা গো মাই মো চারু চন্দ্রমা গুড়াগুড়ি খাপ খাপ তোর গুড়াগুড়ি খাপ খাপ গুড়াগুড়ি খাপ খাপ তোর গুড়াগুড়ি খাপ খাপ গুড়াগুড়ি খাপ খাপ তোর গুড়াগুড়ি খাপ খাপ বলবা দেখ দেখ ছক ছক হে পাসকে যা হ্যাঁ কানা লথা লথা পঠা দেমি নেই তো আমার বলুছন ফের বারবার বলুছন হউ দেখি যে তোমার মত জানু থিবা কে আগো মিন মই তা জানে যেন মানে শিক্ষিত লোক তাহাকু পতরউছন এই দিবা সখা যেতেবেলে সে মারিচ দৈত্যর বক্ষরে বাজি গলা এতকি তো কথা হ্যাঁ হেলা কাঁ বল খেলা কিনে আগা পিলা হ্যাঁ কেন্দ্র আছে যে প্রমাণ দিও তোর বুয়ার মুড়ে ওঠে ও পুরাণ কহি দেলে যে আগো মোর ধন আগো অবিশ্বাস থিলে ধন রামায়ণরে প্রমাণ গো আরণ্য কাণ্ডে প্রমাণ আগো আরণ্য কাণ্ডরে গো এক কথা রহিছি আগো আরণ্য কাণ্ডরে গো এক কথা রহিছি এইটা জানালো কলা রচনা কমাই চারু চন্দ্রমা গো মাই মোর মোর প্রিয়তমা আগো হেলা বলে গণেশ কো হেলাটা দিও